करे जम समझ भेटाई ए भैया मजा ए भैया बोल रुको ना एक बात कही बोलो बाबा नानू कौन बात बजे कह देता नहीं तार बुझाता जे हर एक बात छिपावे नहीं तू बतियावत तार से बतियबो ना करे में बतियब त मर दे खिसियात काहे बड़ा ना त तू काहे कहल हो तार बात छिपावे नहीं कि ना कहे देब तो डर लागता अब वैसन बात हुई तो छिपाइबे करब हम ना छिपाएम तो के छिपाई बोला डर लागता मुझे कहे देब देखो एंग करबो तो हम मार देब तू बताओ बात का बा हम छिपाए तारा खातिर हम कुछ करम बताओ अब उहे काम बाकी बा हे माने वही पर मन उतर गइल बड़े तोरा से ही उम्मीद ना रहल हे रुको ना ई का हो ई आई ना खा ना हां है नी हां मर गया ओह नो है नी काहे से गइल बड़े ए कहिया आ ए कोइया से ए भाई एक काल परसों से मैंने बेहोश हो ना भइस पहला लिखो इसको देख बाबू लेकिन हमू खियाओ तनी बदनामी ना होके के चाही जो मिटवा खियैले बा पहले सुन ले जोखना सिखा देलबा कहिया मत है से रूप निकालो तनी ए मर्द ई कहां से हो घर के डर छिपा के रखला पोछा पोछा ओकरा पहले पोछा का बोलबा पोछा ना मर्द बा कहां के लगा छो ठीक बा सबूर बा विश्वास नहीं है बिना छिपाएम तो कहां से जान जी हस पाइट वेट में रही चेक होई फिटिंग से कपड़ा पकड़ा देला पर कुटे लगी ओ बात सही बा बनाओ बनाओ सब राहे बनाई हो और क्यों खियाक बा का ना मर्द हम तो तू याद से सपराही का करबो तू ना खइबा हम ना खइ ए तो स्कुर्ती बुझाता खाना पेट भर पेट खइबे चुन्ना मल बनाओ इतनी मनी कर दे बता तोरा के हेतना बना दी खिसिया मत हम बनावो तनी खिसिया तरह मार दे बा मारेला जल्दी बनावा देखा तनी की बात है ना हेनहु ध्यान रखो हेनहु खाली मत देखो हेनहु देखो हेनहु देखो ए मार दे देखा तनी चारों ओर लेट होता मर दे कोन तक कोन देख देखा तनी ठंडो लागता जान तरा पटौनी करता तनी भीज मुड़ी पर चढ़ा रहियो कहतन देखे के गिर गइल नु यही से तो हमर यही से किनो के खैनी ना मुड़ी पर चढ़ल बनी तो तनी फरके रह हेतना फरक बनी हेतना बनाओ तनी दोसर अलगे अलगे रह फरके बनी जल्दी बनावो तने तावे देता तारा का देख ली मार भर भाई से खैनी मांगे में तो टाइम नहीं खे एगो मर दे खैनी पर ना खियावत तनी ओकरा बाद से तेंग बतियावत रे अच्छा बनावा ना खिसे के बाबू गइल खेतबा में कहाँ जाए के बारे पटौनी करे जाए के बा पटौनी में गइल बड़े छोड़ के भाग गेल बड़े ना मर दे खाना खाए घर नहीं हो सुबह से तो लागल बनी खेते में जाता नहीं तू खूब चलाता तोहर नहीं बुझत का रहे द देखी जानत का तू तो खाली वही में रहला केहू से ना कहम हमरा से तू कुली बतिया बताओ को जानी कर पाई नहीं किस तू सेट करा तो खोई नहीं पूरा खिया मन तरह के जतरा तो ऊ कुली हम छोड़ दनी ना ए पहिल की तहार छोड़ दे भाग गुल छोड़ दे ई काहे हो कोती मोटा आगल बड़ा ढेर हम ना रन तरफ होई लो कैसे पेट निकल गइल बा कोतरी से ना रन तरफ भाग समझो हमरा के तमार कहले खा पियो मोटा अभी अता तनी छोट छाट देख के तनी हमरो के सेट कराव दो मर दे ठीक बा ठीक बा खन्ने बनावा जल्दी से मर दे जाही हाथ चलाओ सीखला बड़े ओ केंग चलाओ लेला हैं केंग उंग ना चलाओ लेला हेंगन जा गिर गइल ते उपटबे बात जोन नहीं के करे के ठीक बा जाओ अब हमरा से ना बनी
ना ना ना। भले हो बैठ जा आराम से बैठ के बनावो एंगा हिल तो बना चल। त गिरी तू बैठ आराम से बैठ के बनावो ना त एंगा तू बाड़ो मर दे तोरा हिलौनी के बीमारी बा बनी हमरो सेटिंग करैबो ना त तारा पापा से कहाई होई खैनी खा लो तो पकड़ा गइल बाड़ो ओ करा देम चाही करा देम चाही हम अरे बैठ के भला बनावो गिरे के ना चाहिए ठीक बा ना गिरी हां तो ठीक है बनावो खड़े होके बनावो ना तो ठीक बैठ बा। जाइयो दिक्कत हो तो हां ठीक बा बनाओ तनी हाथ पसार के रखो बन गइल बा जल्दी बनावो एकदम बन गइल बा जल्दी बनावो मर दे ने ठोका बा बड़ी हाथ पसार के रखो हम दे तनी कोई नहीं ठीक बा हमरा लागत त बड़ी देखत रहो ना तनी देखत ल खैनी लई हां चला अब मिल गइल अब चुपचाप अस्ती रह आई गो मिल गई अस्ती रह का रे हनिया मार दो खा गलो सब अबे ठीक है, दुनिया बढ़िया, ढेर देख लो अब इतना हमरा से खैनी ना बनी दिन भर तेरे कबे हम खैनी देला बानी दिमाग मत खराब तोर कर दे कसम कहता नहीं हम खैनी तोरा के देला हमार बानी कसम मत खा खैनी हम खाती खैनी देला बानी तू बड़ी कसम खा ला हम कहता नहीं हम देला बानी तो का भइल दहला फेंक देलो को हम मैंने फेंक दे अब नीचे ना गिरल हो ना हम हाथ पर सटल बा हाथ में सटल बा हम देला बानी सटल बा कहां से तो एमे नहीं के सटल लेकिन हम हैंग देनी हो त हमरा हैंग हैंग गुदरौनी पड़ल है हैंग हैंग हां हैंग ठेकल बा हम देले बानी हैंगन क के हम मल के हैंग देले बानी आ तू केने खइले ठेका बा दल केने ठेका भेजी दल दोसर के बा तो हम मुई बस देखता नहीं केहू हल है न खे मार दे यार तू तो के बात तो कर हो जा अरे बाबू रे डोला तो ऐसा मत कहो बात चल के तू खनिया बना देना जल्दी से ना बनी ना बना दे भेजी हमरा डर लागत हमरा ए बना देना लास्ट बार लास्ट बार कुछ टाइट हुई ना बनी ना तो जय श्री राम रास्ता ना पियो जल्दी बनाओ मार दे लेट में लेट ला। करता रह धरो गिरा दलो अब हमरा दोस्त देबो अब हमरा से ना बनी तोरा खिया के मन नहीं खे ना खिया ना खीबो इतना ताव से बोलबो त खिया हमरा से ना खिया हम ताव से में कहां बोल जाके अपने बाबू से मांग ए बाबूजी पे मत जा कहता नहीं जाके अपने बाबू से मांग हमरा से ना बाबूजी पे चल गले खनी खाती बस तू मांग दे खरीद के देला बड़ो बस लेटिया कर देला बड़ा खनी हां देला बड़ा खनी हमरा के खैना दरने तो बस लेटिया वाला कहां रह कोई तो ना नहीं खे तोरा काम धंधा नहीं के हमरा काम धंधा हम जाते नहीं मार दबा खैनी हो बस लेटिया तो हमरा हाथ कैसे लगाओ तारे हमरा खनी नहीं खैनिया दे तो हम बना के खा ले मार दबा ना दे किन के खा लो तू बस ते हमरा से ताव से काहे बतिलो हम ना हम का पति अंतर सुनबा नहीं या हम ना दे मार दबा हमरा के टाइम पास होबरा से कह रहो हम ना खैना खेलो खनी दो ना दे खैनी ना दे ओ मारा मारी हो जाए खैनी खाती जान ली तुम्हारा बारी करबो ए मार दबा मारामारी करबो ए मारामारी करबो मारामारी करबो जान ली हो हम जानम कि भाई हो हम जान तो मार। छोड़ दे तो मार के देखा अब जान लो हम मार दे भाई मार दे आओ हम मार दे हम मार दे मार के देखा मार दे मार के देखा मार दे मार के देखा बाप रे हमरा के मार की बुझा तारे आए तारे बाप रे दस कमजोर बनी बाप रे दस कमजोर बनी बाप रे बाप कमजोर बनी बाप रे मार दे तोरा के हम ना छोड़ तोरा पापा से बता ते खैनी खैले खैनी खैले ते खैनी तू मार दे चला जो ना बैक मार दे ना कले आओ मिला ले तू खाने खाती मिला दस ताली में कमजोर बनी आओ आओ अब आज भइए जाओ खाने खाती ते हमार खैनी खैबे खैनी खैबो अरे मारो छोड़ दो अब हम खैनी ना दे हम जा ये खैनी पसीना है ना दे जा ना दे ठीक बाबा